ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह किहिन हे कि देश म पाछू 10 ले 12 बछर म 25 करोड़ लोगन ह गरीबी ले बाहर निकले हे। कृषि विश्वविद्यालय म होए पेपर लीक मामला म पुलिस ह एक प्रोफेसर समेत छह झन आरोपी ल गिरफ्तार करे हे अउ प्रदेश म अवइया एक हफ्ता तक बरसा के सक्रिय रहे के संभावना हवय। आज राजधानी रईपुर समेत अब्बड़ अकन जगह म हल्का ले मध्यम बारिश होए के खबर हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि देश म पाछू 10 ले 12 बछर म 25 करोड़ लोगन मन गरीबी ले बाहर निकले हे। सरकार ह सुधार बर प्रतिबद्ध हे। ओमन किहिन हे कि भारत के हमेशा साझा भविष्य के भावना म विश्वास रहे हे। नई दिल्ली म काली संझा वर्ल्ड लीडर्स फोरम ल संबोधित करत हुए श्री मोदी ह किहिन कि इही कारण हे कि भारत के जी20 म अगुवई के दौरान ओखर मार्गदर्शक सिद्धांत एक पृथ्वी, एक परिवार, एक भविष्य रिहिस। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय यानी आईजीकेवी म होए पेपर लीक मामला म पुलिस ह भारतीय एग्रीकल्चर कॉलेज दुरुग के प्रोफेसर योगेश सोन केसरिया समेत छह झन आरोपी ल गिरफ्तार करे हे। सुनइया मन ल बता दन कि पाछू 20 अगस्त के बीएससी एग्रीकल्चर दूसरइया बछर के कीट विज्ञान विषय के परीक्षा शुरू होए ले करीब 2 घंटा पहिली पेपर ह ईमेल के माध्यम ले लीक होगे रिहिस। एखर सूचना मिले के बाद विश्वविद्यालय के परीक्षा प्रकोष्ठ प्रभारी डॉक्टर एनआर रंगारे ह तेलीबांधा थाना म एफआईआर दर्ज करवाए रिहिस। जांच म पुलिस ह रईपुर, दुरुग, बिलासपुर अउ कबीरधाम समेत लकठा के जिला म आने-आने टीम भेज के बारीकी ले जांच करिस, जेमा दुरुग के रहइया अनुज मिंज ले जरूरी जानकारी मिलिस। पुलिस के अनुसार करीब 36 घंटा के जांच के बाद पेपर लीक के स्रोत अउ आरोपी मन के पहिचान कर ले गिस। ए पूरा मामला के मुख्य आरोपी योगेश सोन केसरिया हे, जेन बछर 2019 ले भारतीय एग्रीकल्चर कॉलेज दुरुग म प्रोफेसर के पद म काम करत हे। पाछू एक बछर ले ओहा अपन कॉलेज के उत्तर पुस्तिका मन ल जमा करे के अउ अवइया परीक्षा मन के प्रश्न पत्र ल लेके ओला कॉलेज म जमा करे के काज करत रिहिस। पुलिस ह बताइस हे कि संबंधित ह लीक प्रश्न पत्र ल अपन कॉलेज के पढ़इया छात्र मन ल 11,000 रुपया म बेचे हे। इही कोति ले ए प्रश्न पत्र ह सोशल मीडिया म वायरल होइस हे। पुलिस ह आरोपी के तीर ले 11,000 रुपया नगद, छह मोबाइल फोन, वीडियो रिकॉर्डिंग उपकरण, केबल तार अउ मोबाइल कनेक्टर जब्त करे हे। पुलिस ह बताइस हे कि दू आने आरोपी मन अभी फरार हे, जेमन ल खोजे जावत हे। पकड़ाए आरोपी मन ले पूछताछ करके ए मामला म शामिल अउ लोगन के बारे म जानकारी जुटाए जावत हे। इही बीच, विश्वविद्यालय प्रबंधन ह पाछू 7 अगस्त के आयोजित प्लांट पैथोलॉजी विषय के परीक्षा घलो रद्द कर दे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि प्रदेश म परीक्षा मन के सूचिता, पारदर्शिता अउ विश्वसनीयता ल लेके कोनो समझौता नइ करे जाही। ओमन किहिन कि परीक्षा प्रक्रिया ल प्रभावित करइया या पढ़इया मन के भविष्य ले खिलवाड़ करइया मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। मुख्यमंत्री ह प्रकरण के निष्पक्ष जांच के निर्देश दीन हे। केंद्र सरकार ह किहिस हे कि देश म घरेलू मांग ल पूरा करे बर चीनी के पर्याप्त भंडार हवय, फेर एखर उत्पादन ह अनुमान ले कमती होय के संभावना हे। सरकार ह शक्कर के कीमत म हाले म होय बढ़ोतरी ल देखत हुए पर्याप्त उपलब्धता पक्का करे अउ कीमत ल स्थिर राखे बर कई ठिन काज करत हे। मंत्रालय ह किहिस हे कि शक्कर के कीमत म होय बढ़ोतरी ल इथेनॉल बनाए बर चीनी के इस्तेमाल ले जोड़ के देखना सही नइ हे। केंद्र सरकार ह आज 4 बछर ले कम उमर के लइका मन बर क्लोरफेनिरामाइन मैलेट अउ फिनाइलएफ्रिन हाइड्रोक्लोराइड वाले सब्बो फिक्स्ड डोज कॉम्बिनेशन ल बनाए, बेचे अउ बांटे ऊपर रोक लगाए हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह एक अधिसूचना जारी करके ए दवई मन ऊपर साफ-साफ चेतावनी लिखना जरूरी करे हे कि 4 बछर ले कम उमर के लइका मन ल ए दवाई नइ पियाना हे। ए कदम छोटे लइका मन के स्वास्थ्य अउ सुरक्षा ल धियान म राखत हुए उठाए गे हे। सरकार ह ए दवाई बनइया कंपनी मन ल निर्देश दे हे कि ए सबो दवाई के लेबल म दे गए निर्देश अउ प्रचार सामग्री ऊपर साफ-साफ चेतावनी लिखे जाए। सरकार ह किहिस हे कि अइसन दवाई के इस्तेमाल ले 4 बछर ले कम उमर के लइका मन ल खतरा हो सकत हे अउ एखर सुरक्षित विकल्प उपलब्ध हवय। ए बछर जून म घलो स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय ह देश भर म लोगन के इस्तेमाल बर 16 फिक्स्ड डोज कॉम्बिनेशन दवई ल बनाए, बेचे अउ बांटे ऊपर रोक लगाए रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। केंद्र सरकार ह काली दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन के अंतर्गत उद्यमिता पर राष्ट्रीय अभियान के दूसरइया चरण के शुरुआत करे हे। ए अभियान 21 नवंबर तक 3 माह बर अउ चलही। ग्रामीण विकास मंत्रालय ह बतइस हे कि ए अभियान ले ग्रामीण माईलोगिन के उद्यमिता ल मजबूती मिलही अउ 6 करोड़ लखपति दीदी बनाए के लक्ष्य म योगदान होही। भारतीय जनता पार्टी, भाजपा ह वंदे मातरम ऊपर जागरूकता फैलाए अउ एखर गायन ल बढ़ावा दे बर देश भर म अभियान चलाही। नई दिल्ली म आज पत्रकार मन ले गोठ बात म भाजपा प्रवक्ता संबित पात्रा ह किहिस कि ए फैसला पार्टी के नवा नियुक्त राष्ट्रीय पदाधिकारी मन के पहिली बैठका म ले गे हे। छत्तीसगढ़ ले हज बर आवेदन करइया मन के प्रतीक्षा सूची म ले 82 झन के नांव तय हो गे हे। राज्य हज कमेटी के चेयरमैन मिर्जा एजाज बेग ह बतइस हे कि हज कमेटी ऑफ इंडिया ले मिले जानकारी अनुसार प्रतीक्षा सूची म 1 नंबर ले 82 नंबर तक के आवेदक मन के चयन हो गे हे। चुने गए हज यात्री मन ला पहिली किस्त के रूप म हरेक हज यात्री ला 1,52,300 रुपया 30 अगस्त तक जमा करना होही। बलरामपुर जिला म पाछू रतिया बॉक्साइट ट्रक अउ पिकअप के बीच होए जोरदरहा टक्कर म तीन मजदूर मन के मौका म ही मौत हो गए अउ सात मजदूर गंभीर रूप ले घायल हे। ए हादसा राजपुर कुसमी रद्दा म हाई स्कूल के तीर होए हे। पिकअप म चालक समेत 11 झन मजदूर सवार रिहिन, जेन मन प्रतापपुर ले शंकरगढ़ जावत रिहिन। दुर्घटना के बाद पुलिस ह घायल मन ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र पहुंचाइस, जिहां शुरुआती मलहम पट्टी के बाद गंभीर रूप ले घायल सात मजदूर ल सुग्घर इलाज बर मेडिकल कॉलेज रिफर करे गे हे। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहर ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म आप मन दंतेवाड़ा जिला के गतिविधि के बारे म जानकारी सुनिहा। प्रदेश म अवइया एक हफ्ता तक बरसा के सक्रिय रहे के संभावना हवय। आज राजधानी रईपुर समेत अब्बड़ अकन जगह म हल्का ले मध्यम बारिश होए के खबर हे। मौसम विभाग अनुसार मध्य प्रदेश अउ ओकर तीर एक निम्न दाब के क्षेत्र बने हुए हे। एकरे असर ले प्रदेश म अवइया एक हफ्ता तक बदली अउ बारिश के संभावना बने रही। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान उत्तरी अउ मध्य छत्तीसगढ़ के एक दू जगह म मध्यम ले भारी बरसा के चेतावनी दे हे। उहें, कुछेक जगह म गरज लउक के संग गाज गिरे के संभावना घलो हे। इही बीच, कबीरधाम जिला के पंडरिया क्षेत्र के सरैया गांव म एक जुन्ना बांध टूट गेस, जेखर ले कतकोन एकड़ फसल के प्रभावित होए के आशंका हे। उहें, एखर ले बांध म पानी कम होए ले अवइया समय म किसनहा मन के आगू फसल बर पानी पलोए के संकट खड़ा होए के आशंका ले ओमन चिंता म हवय। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी, एनटीए, कोति ले नीट पीजी परीक्षा के आयोजन अवइया 30 अगस्त के करे जाही। परीक्षा ह बिहनिया 9 बजे ले मझनिया 12:30 बजे तक होही। रईपुर जिला म परीक्षा के ठीक-ठीक संचालन बर डिप्टी कलेक्टर रईपुर उपेंद्र किंडो अउ सहायक पुलिस आयुक्त नंदिनी ठाकुर ल नोडल अधिकारी बनाए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह किहिन हे कि देश म पाछू 10 ले 12 बछर म 25 करोड़ लोगन ह गरीबी ले बाहर निकले हे। कृषि विश्वविद्यालय म होए पेपर लीक मामला म पुलिस ह एक प्रोफेसर समेत छह झन आरोपी ल गिरफ्तार करे हे। अउ प्रदेश म अवइया एक हफ्ता तक बरसा के सक्रिय रहे के संभावना हवय। आज राजधानी रईपुर समेत अब्बड़ अकन जगह म हल्का ले मध्यम बारिश होए के खबर हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।